ये दे देखो, पूरा रोड ला बर्बाद कर देत हे। ये दे कोड़वे कोड़वे के, तेकर चलते रुइन होही को जनी, रोड ला मत कोड़ कह के। अउ ओती ले पूरा ओ दे देखो, नदी के जात ले पूरा कोड़े के आ जे हे एती। अउ एती रोड ला खराब होत हे, दे उहाँ तक रहिस, ओ दे एकर कसन करके ओ ठन ले इससे। तो संगवारी हो, सबो झन ला दिल से जय जोहार अउ जय छत्तीसगढ़। संगवारी हो, तो आज हम नदी बाट घूमे आए हन संगवारी हो। हम डेली नदी बाट आत रथन घूमे, लेकिन शाम शाम टाइम के एकदम अचानक अचानक से नदी फुल होए रथे। ए देती देखो, अउ हमर गांव ला आज पानी उनी गिरल तक नहीं, हल्का सा गिरिस, लेकिन सूखे जाइस पूरा जमीन में। आज मोर भांची मन घला हे, भांची एती टाटा करो, एती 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 देख के, चलो टाटा करो। मोबाइल में हो, यही एकर ऊपर। हाँ संगवारी हो, भांची मन टाटा करे जान देथे, देखो। अउ नदी तो एकदम अचानक से बेड़ा हे संगवारी हो, हमर ती ला पानी उनी गिरल नहीं, बस ऊपर ती ला गिरिस होही। अउ मझन टाइम के तो अतेक ज्यादा पानी रहल नहीं, मैं नहाए आ रहे ते टाइम 1-2 बजे आसपास आ रहे नहाए, तो ओ टाइम तो पानी च नहीं रहल, कम रहिस, एकदम कम रहिस, पूरा फटीक फटीक दिखे लगिस। जेकर कि ए साइड में दिखत हे दे, तेकर ले कुछ ज्यादा फटीक होए परे हे। तो अभी तो आके देखत हूँ तो एकदम ज्यादा हो गया है। अउ हमर ती के नदी में अतेक टाइम नहा के ले एकदम खतरनाक टाइप के, तो काबर कि ऊपर ती ले पानी बरस रथे, तो अतेक टाइम नहा के ले थोड़ा सा डरे डरे संगवारी हो हमर ती के ये वाला नदी में, काबर कि ऊपर अंग ला पानी जोरदार गिर दे रथे, तो कतरो कतरो टाइम कूद के उतर जाथे तुरंत एकदम। अउ बिहान टाइम नहा के ले तो डर नहीं रहे, काबर कि बिहान टाइम उतरे नहीं। चलो आओ। तो संगवारी हो, अगर वीडियो पसंद आथे तो संगवारी हो थोड़ा सा देख तो दइहो, ज्यादा नहीं लगा, लाइक सब्सक्राइब करो चाहे मत करो, लेकिन देख तो दइहो, थोड़ा सा देख देथो तो मजा देथे। अउ नहीं देख देव तो एकदम मोला खराब लागथे, अउ मजा नहीं आए, बना लेकिन मजा नहीं आत रहे। अब एती चांटी में नहीं देखबे। अब एती हम बाइक ला छोड़ राख के तिये हम संगवारी हो, बस एती ले देखे, काबर कि ज्यादा पानी दिखिस। अउ थोड़ा सा लइका मन लगल खेलाए बर आए हन, इसने नदी चनियाल घूमे, तो नदी लइका मन ला गाड़ी में बैठार के एती घुमाए ला आ रहे हैं। वो दिया है हमर गाड़ी, देखो डीलक्स गाड़ी है, HF deluxe. अउ अभी हम घर ती जाबो संगवारी हो। अउ मैं तो अभी थोड़ा सा वीडियो वीडियो घल नहीं बने पात हूँ, काबर कि एती चोती मा ठीक लाग है, वीडियो बने नहीं पात हूँ, मौका नहीं मिलत है वीडियो बनाए ले। तो आज इसने बने के देखत हूँ, अगर बातचीत पसंद आत होही, अगर बातचीत पसंद आत होही संगवारी हो तो जरूर लाइक तो करबेच करिहो। अउ वीडियो ला घल देख देहो, वीडियो ला नहीं देखो तो मजा नहीं आए। नहीं भांची, वीडियो ला देख देही कि देख देही नहीं? हाँ, देख देहो कहते हैं संगवारी हो, तो वीडियो ला देखे ले झिन भुलाइहो, देख देहो। तो चलो बस आज के वीडियो यहीं तक रहे संगवारी हो, काबर के का भी दिखाना है मोला, कछु तो दिखाना नहीं है अभी खाली। अब एती ले देखो, एक बार देख के देत हमें बालू भरइया मन ला देखो कैसे पूरा, अउ कोन तो रुइन दे है आज बालू झिन निकाल ही कह के। ये तो देखो पूरा रोड ला बर्बाद कर देत हे, ये कोड़वे कोड़वे के, तेकर चलते रुइन होही को जनी, रोड ला मत कोड़ कह के। अउ ओती ले पूरा ओ दे देखो नदी के जात ले पूरा कोड़े के आ जे हे एती। अउ एती रोड ला खराब होत हे, दे उहाँ तक रहिस, ओ दे एकर कसन के ओ ठन ले इससे तो पूरा एती कोड़ के चढ़े दिए हैं। एकर ले रुइन होही को जनी, अतक तो ज्यादा पता नहीं है। अउ किसे म रुइन होही, बालू झिन हेरी कह के कि रोड खराब होत हे कह के, बस यही दिन में से कछु कह के रुइन होही। तो संगवारी हो, अगर वीडियो पसंद आइस होही तो लाइक सब्सक्राइब जरूर करिहो संगवारी हो। तो चलो मिलथन अगले वीडियो में, टाटा अउ बाय बाय।